जय जोहार संगवारी हो, आप मन के बहिनी हमर यूट्यूब चैनल RSCG blog में आप मन के स्वागत करत हूँ। आशा करत हूँ आप मन ह स्वस्थ अउ मस्त होहू। त हमू मन ह सबो झन ह स्वस्थ हन। तब में ह आप मन बर, हमन देवांगन हरन, तब देवांगन में अघ्घन दिया कइसे बनाथन, यही ब्लॉग ला आप मन बर लेके आए हूँ। तो आप मन ह मोर ब्लॉग ला देखे बर शुरू से अंत तक मोर ब्लॉग में बने रहू अउ कमेंट ला जरूर करहू, लेकिन लाइक और सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। तो चलो मेहा अघ्घन के दिया ला कइसे बनाथन, ओला आप मन ला दिखाहूँ। चलो फिर। दिया बनाए बर माँ ह नया चावल आटा ला रखे हे। कढ़ाई में पानी डाल गिस हे, तहाने वो ह गरम होइस हे, डबकिस हे, त डबकत में चावल आटा ला डालत हाबे। बोलथे चावल आटा ला गरम पानी में डालबे, डबकत पानी में, तब अच्छा लस बनथे। लस बने के बाद दिया ह बहुत अच्छा बनथे, खाए में भी बहुत अच्छा स्वाद आथे, अइसे करके बोलथे माँ ह। तब माँ ह बनात हे। अब ओकर बाद ओ आटा ला अच्छा से खोवत हे, बोलथे जा नीचे मत बइठे, अइसे करके बार-बार ओला खोवत हाबे माँ ह। माँ ह बार-बार ओला खोतेच हे, आटा ह मत बइठे कढ़ाई में करके, कढ़ाई में बइठ जाही त चिपकही, अइसे करके खोते हे। सब आटा ह मिल गे गरम पानी में, तब फिर अइसे टाइप से बन गे हे आटा ह। अब हमन दोनों झन देरानी जेठानी मिलके हमन ह आटा ला सानत हन, मिला हन। अब आटा ला साने हन, साने के बाद लोई बना रेन। अब लोई बनाए के बाद एक झन ह लोई तोड़त हन छोटे-छोटे, अउ ओकर बाद माँ ह, में ह दिया बनात हन, मोर बेटी भी ह दिया बनात हे। वो बोलथे, "महू ला अच्छा लगथे दिया बनाना," अइसे कहिके, त वो भी ह दिया बनाए ला बइठे हे। सब झन दिया बनात हन, हमर मन के दिया एक थाली बन गे हे। ये देखो कइसे बने हे वो दिया ह, तेला कमेंट में आप मन ह बताहू। माँ ह ओला उबाले बर रखत हे, एक बार बन गे करके, त ओला उबाल देथों, उबलही ओकर बाद दिया जलाबो, अइसे करके। अब ढकत हे, ये दे उबाले बर रखे तेला ढकत हे, तब जल्दी से पक जही, तहाने ओकर बाद ओला निकालही। ये दे पकत हे अभी। अब माँ ह रुई ला लेके सब दिया मन बर बाती बरत हे, काबर कि दिया ह छोटे-छोटे बने हे, एकर सेती छोटे-छोटे बाती ला बरत हे। माँ ह रुई लेके बइठे हे, त छोटे-छोटे बाती बनाए बर भी बहुत टाइम लगथे, बहुत सारा बाती बनाना हे। हमर दिया ह उबल के तैयार हो गे हे। तो कइसे लगिस हे ये वीडियो, देखू आप मन ह। DJ C2S. अब दिया जले के बाद हमन ह दिया ला खात हन, तो बहुत अच्छा टेस्टी लगत हे। सेवई के साथ खात हन हमन ह, सब्जी के साथ।